पंजाब के अॻूणे वॾे वज़ीर परवेज़ इलाही जी ऑडियो लीक वारे मामले ते सॼे मुल्क के बार काउंसिल सुप्रीम कोर्ट के जज के ख़िलाफ़ ईंदड़ हफ़्ते में सुप्रीम कोर्ट जुडिशल काउंसिल में रेफरेंस दाख़िल करण जो ऐलान कयो है। पाकिस्तान बार काउंसिल के वाइस चेयरमैन चयो है पाकिस्तान बार काउंसिल आबिद ज़ुबैरी के नोटिस जारी कंदे ऐं खांस जवाब वठंदे उम्मीद है ऑडियो लीक खां पोइ जज उहिदे तां इस्तीफ़ा ॾींदा। इस्लामाबाद में पाकिस्तान बार काउंसिल के वाइस चेयरमैन हसन रज़ा पाशा मीडिया से ॻाल्हाईंदे चयो त इजलास में सभिनी सूबाई बार काउंसिल्स इस्लामाबाद बार काउंसिल्स के चेयरमैन और मेंबरन जुडिशल काउंसिल के सॾु ॾिनो आहे त हाणोकी सूरत हाल ते ॻाल्हि ॿोल कनि। हुन ॿुधायो त इजलास में ऑडियो लीक जो मामलो उथारियो वियो। ऑडियो लीक्स की फ्रांसिक जो मुतालबो चीफ जस्टिस खां कयो वियो हो पर सुप्रीम बार काउंसिल के मुतालबे ते को बि रद्द अमल न ॾिनो वियो। हुन चयो त इजलास में इतफ़ाक़ राय से फैसलो कयो वियो आहे त सुप्रीम कोर्ट के जज खिलाफ़ हड़ई बार काउंसिल्स धारदार रेफरेंस दाख़िल कंदियूं। आर्टिकल 209 के तहत सुप्रीम कोर्ट के जज खिलाफ़ रेफरेंस ईंदड़ हफ़्ते दाख़िल किया वेंदा। सिंध, बलोचिस्तान, पिशावर, लाहौर, इस्लामाबाद और पाकिस्तान बार काउंसिल्स रेफरेंस दाख़िल कंदियूं। हसन रज़ा पाशा चयो त चीफ जस्टिस का मुतालबो कयो होसीं त ज़िम्मेवारन के सज़ा दियो। सीनियर जजिस के नज़रअंदाज करे जूनियर जज मुक़रर कया वेंदा आहिनि। उहे जज्बे से कम नाहिन कंदा। जेके जज सुप्रीम कोर्ट में मुक़ररी के काबिल नाहिन उहे हाई कोर्ट में रहण जे भी काबिल नाहिन। हिन वधीक चयो त पाकिस्तान बार काउंसिल आबिद ज़ुबैरी के नोटिस जारी कंदी ऐं खास जवाब वठंदी। उम्मीद है त ऑडियो लीक खां पोइ जज उहिदे तां इस्तीफ़ा ॾींदो। संदसि चवणु हो त जस्टिस काज़ी फाइज़ ईसा खिलाफ़ रेफरेंस बदनियती ते बदल हो। इन करे हुकूमत जस्टिस फाइज़ ईसा जे रेफरेंस वारे फैसले ते नज़रसानी अपील वापस